हेलो जी, राम राम जी सारा ने। और सब किसे हो? उम्मीद करूँ भाई सारे बढ़िया होगे। भाई बढ़िया रहना चाहिए। व्लॉग ने भी पूरा देखियो और भाई पूरा देखो जब समझ पाओ कि भई क्या बात बोली है व्लॉग में, क्या नहीं बोली है। और बाद में फिर आप पूछो कि ये तो आपने कुछ कहा ही नहीं। तो जाकर कभी वीडियो ने पूरा देख्या करो। तो याड़े यो मैं सूट लेकर आई थी पिछली बार जब जा रही थी रोहतक, रेखा ने दुकान करी थी तब, तो उनकी ओपनिंग के लिए। तो भाई याड़े इसने मैं लाग रही थी सीलण, और इसमें तो कितना प्यारा काई कलर दिखे इसका, मतलब ग्रीन सा मेहंदी सा कलर। तो यो इतना मेहंदी है नहीं, थोड़ा सा डार्क से उसमें है। तो भाई है ना, व्लॉग ने देखते देखते लाइक कर दिया करो सारा, हर बार कहूँ हूँ। और जो भी चैनल पर नए आवे वो चैनल ने सब्सक्राइब जरूर कर जाया करो। ते भाई मखा मशीन के पां बाहर धरे, फिर मखा भीतर ल्याणे पड़ेंगे। तो मखा कमीज हाथ ते सील दूँ, क्योंकि सलवार में थोड़ा ज़्यादा टाइम लागे है। क्यों है ना, सलवार के पांचे पूंचे बनाओ तो बुच्चे तो सब बनावे हैं, और भी फिर छीदे छीदे बुंडे लागे। जो थोड़े महंगे सूट हो तो उनके भारी है, भारी भरे भरे से पांचे थोड़े ऊंचे सुथरे लागे हैं। तो मखा भी घणा टाइम खाऊंगी, मशीन घणी चालेगी। तो मखा कमीज सीम दूँ। कल बालका की ट्यूशन की छुट्टी थी, तो फिर या मैंने मशीन घाली पीछे ध्यान कर, फिर घणे काम बढ़ गए थे, फिर इनका स्कूल का काम कुम करवाना पड़ा। मखा चल इतना कमीज तैयार कर देती कल, फिर तरपाई मखा उठती बैठती कर लूंगी। मैं जो सूट बच रहे ना पहले सारा के, जो कि कुर्ते सील दूँ ना, सलवार भाई कोई सिलवा लूंगी, और फिर जिसा टाइम लगेगा ना उसी सलवार अपनी सीम लिया करूंगी। भाई वा कल की क्लिप थी, और जो ही पानी भरण लाग रही हूँ, आज तड़के की क्लिप है, घाम लिकड़ रहा दिखता होगा तमने, वा कल सांझ की थी। और मैं याड़े मोटर चला रही थी, ये खेत में जा रहे थे पापा भी और ये भी जा रहे थे दोनों, बरोटे लेने। तो ये बूझे थे कि पानी को डाना है, तो मखा थोड़ी वार हुई है। और मैं गैल गैल मशीन लगा रही थी और पानी के भरण लाग रही थी। ऊपरली टंकी भी डांगरा का काम है तो तावले ये रहते जा है। फिर ऊपरली टंकी में मखा तम बाद में लगाइयो, क्योंकि भी या नलकी ना कती नरम है, और इसने मैं जब ऊपर लगाण जाऊँ ना, और या मुस जावे है, जब लकड़ जावे है। तो दो तीन भरोटे लेके आए थे, तीन ये बाइक पे लेके आए थे और एक पापा साइकिल पे लेके आए थे। तो पापा का साइकिल वाला बाहर खड़ा है, और पहले बाइक पे जो लेके आए थे वे तार दिए ने। और फिर आज भी घणे काम बढ़ रहे हैं, तड़के तो पर नुआ थोड़े टाइम तो निमट गए जिसे बढ़ रहे थे। गैल गैल पानी आ गया, मशीन लगा दी, दलिया भी खत्म हो रहा था, भी गैल गैल चाकी चला रहे थे, और फिर गोबर भी घाल दिया गैल गैल। तो भी डांगरा के काम में एक बत तड़के और सांझ दोनों टाइम करड़ा ए जोटा लाग गए हैं। कहने तो भी कह दे हैं कि मैं कुछ नहीं करती भैंसा का, लेकिन फिर भी गैल तो थोड़ा बहुत लाग करवाना तो पड़े ही है ना। सामरा सोरी, गोबर के तसले, मोरी धोनी, ये करना वो करना, बहुत काम हो जाओ। फिर भी जो करता है, ये खेत में चले गए, अक भी चाकी चला के दलिया भी दला है, और फिर गैल गैल पानी के भी भरे, तो भी काम तो जमा ए जावे हैं। जब ये बिजी हो रहे हो, तभी मन्ने भी गैल लाग के घणे काम हो जाए। उस दिन मेरी भी गैल हो जा, भी कह्या कर बड़े स्याणे, अक भी चने की गैला गुण तो पिसा ही है ना। तो भाई वो गुण मैं हूँ, गैला भी मैं दिखती नहीं, और फिर भी भाई मैं काम तो करना ही पड़े है। तो याड़े पापा ने बाहर के पत्ते पाते से खंड गए होंगे भरोटे के, वे करके आए थे इकट्ठे। और याड़े पहले नीचे के पानी के भर दिए थे, गैल गैल मखा बढ़िया लत्ते धो जाएंगे। और फिर मखा लत्ते धो कन गैल गैल रोटी चून भी रखा था, रोटी मखा पाछे पो लूँ, क्योंकि वारी खावे रोटी। बालका की तड़के भी बच्चे स्कूल में जावे ना, जब गैला ही चून बे दिया करूँ, फिर मखा बार बार कोनी, तो रोटी फिर पाछे बना दिया करूँ। पहला बालका की बनाया करूँ सुबह, औरा की पाछे बनाया करूँ काम कुम करे पीछे। और याड़े ऊँ तो एक परसों परले दिन लगाई थी मैंने मशीन, फिर अधम बंद कर दी थी, क्योंकि मौसम खराब हो गया, फिर धारा का टाइम हो रहा था। फिर भाई याड़े भैंस बंध जा बगड़ में, फिर दूध दाध आले भी बैठ जा, तो भीड़ सी हो जा, फिर मैंने हटा दी थी मशीन। आधे लत्ते धोए थे, फिर मैंने आज पानी आया दिखा तो मैंने गैल गैल फिर लगा दी थी। पैरण के थोड़े हैं ये धो कन है, और फिर चादर चूदर हैं जो कि बेड की चादर हैं और खाट पे बिछ रही हैं पर्दे पर्दे, फिर आज वे भी धो दूंगी, सारे निमट जाएंगे। फिर भी इनका आज धोण का जोटा लगे, 2 दिन हो गए, फिर इनका प्रेस का, तह करण का, सारे एडजस्ट करने, मतलब लत्ता का करड़ा ही काम हो जाए, धोबी घाट सा ही खुल जाए जमा। तो भाई वो तो भी प्रेस के तो थोड़े हैं, क्योंकि मैं गैल गैल कर लेऊँ, दो बार धू जाए तो फिर घणे हो जावे हैं। और मखा जो बालका के तह करण की हैं, वे गैल गैल तह कर दूंगी। और भाई याड़े मन्ने सारे मतलब बाहर टंगे रहो ना लत्ते भाई इनके, ये कैपरी कुपरी सारी आनी भैंसे के काम में तो भाई ये पहरे रहो बाहर, ये परने पारने तौलिए तालिए जो अलग तो भैंसे के सारे मतलब आज धोए देऊँ मखा इन्ने। तब मैं बाहर देखूँ थी, वो जा रहे हैं बाखर के कट्टे लेण, तो मखा देखूँ मैं बाहर आए कि ना, तो ये आए गए थे ना, तो गेट ना मखा बंद कर दो, कई बार के जाए थे, टाइम लग गया था। तो याड़े बाइक पे ही भरोटे भरोटे लाए, पाछे बाखर खत्म हो रहा था, फिर बाखर के कट्टे ले आए। तो दो ही लेके आए थे, शायद दो तीन लेके आए थे। फिर सारे जुकर तो लगते खत्म हो जाने, इकट्ठे खत्म हो जाए, तो फिर ऑटो में भी गेर लिया करना। तो मेरे ख्याल ते तो दो ही लेके आए, फिर ये बाइक पे ले आए थे। और याड़े फिर पापा ने ठवा दिए थे, री ने तार दिए थे। मैं गल गल इतने लत्ते धोए और फिर पानी पूनी के भी अपने गैला ही भर गए थे। और भाई लक्षिता और प्रियांशु तो अपने दादा की गैल ये बोल बाल के बना लेवे हैं। मैं तो भी कम बोल्या करूँ, क्योंकि कम नू नहीं भी मैं बोला नहीं, पर कुछ काम हो तो मैं बोल्या करूँ भाई, कुछ खान पीन का बूझना हो या कुछ और हो तो मैं बोला ना भी, मैं तो कम ही बोल्या करूँ पापा ते तो, ना काका ते भी, क्योंकि अच्छा सा नहीं लगता ना थोड़ा सा इतना ना वो करते करते। और ना पापा इतने वो फालतू के है जो कि नु हंसी मजाक ऐसे, पापा थोड़ा सा अपने चुप से चाप से रहा कर। और बोलण आले ये बतेरे, और मतलब प्रियांशु भी नु ये बोले जा, और पापा थोड़े कम बोल्या कर। तो याड़े पे पापा भी थोड़ी आनी रेस्ट करेंगे, अपना कुछ चा पानी या सीत पानी पी के और घरा लौट जाएंगे। फिर हो जाएगा भैंसा का टाइम, फिर खोल लेंगे भैंस और फिर बाखर बाखर बेणा रह जाएगा। और ये बांधा माड़ा पलंगड़ी। वे मेरे पे करड़ी ना बंधती, बांध दो देऊं मैं। एक और बांधनी पड़ेगी, हाँ, ना, वो कोनी इसमें। कौन सी बांध रही है? एक और बंधेगी, पाँव को। और कपड़े कपड़े धो कने आदम इब लग रही मशीन। आड़ा यो गोबर निकल्या था, 2 किल गोबर था। तो ये इतने नलकी ने संभाले थे, पहला मन्ने संभाली भी ये नलकी संभाले। तो भाई अपने मिलजुल के काम कर ले, वो ऐसे ही है भाई। हमने जो से जो सा दिखे नु कह दे गणकरी पे कई बार ये घाल दे गोबर, मतलब टहलवे गला और ठवा दिया कर ना, तो गणकरी अब ये काम लाग रहे तो मैं खुद भी घाल दिया करूँ, कोई दिक्कत ना है। कब मम्मी और ना रही तो भाई मम्मी भी घलवा जाया कर। तो ये मखा गल गल तसला भैया गोबर घले पीछे फिर ये तसला खाली हो जाएगा, तो यो पानी का भरया जाएगा। फिर मखा लत्ते लाते धोएंगे, जब पानी खंडेगा तो भाई तसला बढ़िया जो धोए जाम है आराम ते। तो यार ऑटो में गेर का कर भी गोबर जो खेत में चली जाया कर ऑटो, और गेट आगे खड़ी है, ये दो हेल हो जाए तो 2 दिन का भी चला जाए और तीसरे दिन भी गेर आवे है ना, तो भाई रोज भी चले जावे। टाइम होता, आज हवा चलन लाग रही है, पेडे देख लो हलन लाग रही कितने सुथरे। और एक हेल और बच रहा है, हुन और सामर सोर के घाल कने, और उड़े के मोरी मारी ने धो देंगे। गल गल पानी आ रहा है ना, तो भी तड़के 11-12 बज जावे हैं, सारे काम नमटावे ही तने। और भी घणखरे कह देवे कि बेबे छोटे व्लॉग बनाओ भी, मन्ने तो ये घणे बड़े लागे भाई, तमने छोटे लागे, क्योंकि मैं बना के भी तमने कितनी, मतलब कोई दूसरा गैला बात करनी हो ना बैठ के तो घणी है बात बताई जावे, ये मैं अकेली मतलब कितनी की बात बताऊं, मेरी बात भी खत्म हो जाती, मैं भूल जाऊं, फिर ना पाछे ध्यान आवे, मखा या बात तो मैंने बताई नहीं व्लॉग में, या भी बात बताई नहीं, तो फिर अगले दिन इतने फिर ध्यान पर उतर जावे हैं। तो बस याड़े ये था गोबर, तो यो घाल दिया था, फिर अड़े के धो धा दिया था और इन्हें बलंगनी दी थी याड़े बांध, और मखा चल इतने मैं गैल गैल अपना लत्ते सुखा दूंगी, तसले ने धो कर यो मैंने दे दिया था इन तो धो धा के। और ये देख, दो तो ये भर के धर रखे, तीसरा यो भर के धर लेंगे। और इन माँ के फिर गैल गैल तावले धुल जाऊंगे लत्ते। और ये जो टंकी टांकी है यार भाई, भैंस आवती जाती पानी पी ले, ये ज्यादा भर भर के धर रखी ना, तो भाई तो बनवा ले है ना। तो यार भाई डांगरा के काम में तो ये सही रहा है, क्योंकि डांगरा का मुंह भी आराम ताजा है, इनमें पानी आराम ते पी लेवे हैं। और यार गल गल लत्ते सूख गए थे, मशीन में काढ़ के मखा इन्हें फैला देऊँ ही तने। और फिर भाई आगे का काम देखेंगे, क्योंकि और तो मैंने बताई भी कर रखा है, बस रोटी रह रही है बनानी, रोटी बना दूंगी इतने खाऊंगी। ये डट के दोफारी पीछे खाया कर, 12 बज जाया कर, घणकरिया बता, 1 बजे बच्चे स्कूल में का ना जब खाया कर, क्योंकि तड़के हम चाय पानी लेट पिया कर, 2-3 बजे पी ले, 2 बजे बन जाऊँ तो एक सुबह पी ले, वो काम कुम करके 9-10 बजे सी फिर भी बना लिया कर हम। और भाई ना चाय बनाओ तो सीत सात भी पी लिया करे, तो उसमें फिर भूख सी दब जावे है। और ये भाई याड़ा है, मैं मोना धोरे जा रही थी उस जब की क्लिप या कल या परसों परले दिन की या क्लिप, तो या मैंने ऐड ना करी थी। तो याड़ा मोना ने करा था जो सूटा का काम, तो याड़ा भी मैं देखूँ थी किसे किसे लेकर आ रही है ये, तो भी सारे सूट बहुत बढ़िया थे। मतलब मखा चल एक बार मैं देखता हूँ, तो भी लिया नहीं, क्योंकि भी बिना सिले कई पड़े थे। तो भी वैसे देखे थे, वैसे भी पसंद तो देखे, पाछे देखो आए जाओ ना कितने भी हो, मतलब लेने तो चाहे कितने ले लो, फिर भी मखाई भी कोई ज़रूरत नहीं है। तो जा करके ना तो यार देखना ये सारे भी आपने वीडियो में भी देखे होंगे इनके चैनल पर या कलेक्शन पे। तो कितने सूट लेगी गुड्डी, कौन सा पसंद आया घणा? तन्ने वो दुकान वाला देख्या था ना कल, मैं तो घरां ना, ना बड़न दूं और ना बैठन दूं। तो देखो इतना टाइम लगा रहे हो आप। तो वो देख, जब तो छोह में आ गए थे ना कल वो दुकान वाले, मैं तो छोह में ना हूँ भाई, तू चाहे 2 घंटे देख ले, कस्टमर भगवान होता है। ले तो मैंने तो सौंप दी तेरे, तू छांट ले जो तन्ने लेना है। हाँ, और तेरे तो फालतू के मसे हैं? फिर तेरा मेरा समय और तेरा पसंद नहीं आया, फिर तू उल्टा करेगी। मैं कहेगी, "तो ठीक करके तू पहर ले, काढ ले ना।" और ये कल परसों लेके आए थे, तो ये सारे पन्नी में धरे थे, तो मैं ये लिकाड़ लिकाड़ देखण लाग रही थी। भई सारे बढ़िया नॉर्मल सी रेंज में थे, जो भी मीडियम भी थे, नॉर्मल और हाई रेंज, सारे ढाल के थे। और भी सारे सूट वैसे पसंद आण के थे, गर्मी के भी और जो बंधेज के हैं, और जो भी सारे जो ये कपड़ा चल रहा है, यो ही है भाई। मार्केट में जो एक बार कपड़ा आ जाए तो सारी दुकान लगभग वो ही मिले। ये लड्डू गोपाल के चल रहे थे सारे दुकानां पे, मतलब ये मिले थे। तो रेंज का देखो ऐसा हो जाए, किसे पे 50 रुपये, 100 रुपये तेज, किसे पे मंदा, क्योंकि भई जिसका जो पड़ता पड़े जो करते। ये तो भई जो शॉप आले हुए हैं, ये तो आगे तो भई सीधा फैक्ट्री ते माल उठावें, ये म्हारे जिसा ने दे हैं तो भई ये 800 का देंगे, तो भई म्हारे जिसा ने तो भई जो दुकान करे 900, 950 का तो देना पड़े, क्योंकि उसमें भई देखो शिपिंग चार्ज भी हो जाए, 50-100 रुपये तो भई सब खावें सूट गैला, मतलब थोड़े बहुत भी बचे जब भाई वो करे हैं, और 50-100 रुपये तो भई बचने भी चाहिए ना सूट पे, क्योंकि भई इतने तो सब लेवे हैं, मेहनत करे भी आदमी, दिखावे, तह करे, खोले, दुकान पे जावे, लेके आवे, पसंद करे, मतलब खूब बात तो है। देखो हर चीज में हो भी मेहनत तो ना। तो भई मैं तो नुए कहूँ भई, सब ने कहूँ खुद भी बेचो तो भई 50-100 रुपये सूट पे घणे तो वो है, आराम में डंके मारने नहीं चाहिए। तो भई आज का व्लॉग ये तै, किसा लगे बताइयो, लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब।